राम राम सा। आज मैं थाने कीड़ी नगरे री बात हुणाऊं। आप कीड़ी नगरे री बात म्हारी आप जरूर हुणजो। तो एक गांव में एक बूढ़ी मैया होती, उण बूढ़ी मैया रे एक छोटी पोती होती। तो वा बूढ़ी मैया कांई है कि आपरे रोज सुबह आपरो नेम होतो जको वा आपरे कीड़ी नगरो हींचती। कीड़ी नगरो हींचती, कीड़ी नगरे री बात केवती रोजीना री। तो वा आपरे नेम होतो, तो वा आपरे रोजीना ही उठती, कीड़ी नगरो हींचने जावती, जण वा छोटी पोती होती, जको वा कांई है कि आपरे दादी रे हाथे जाती रेवती। हाथे जावती जण दादी बात केवती, बा होंकारो देवती, होंकारो देवती जण बा दादी आपरे बात कह देवती, बात कह देवती, बा आपरे हींच हींचान पासी घर आवती, बा पासी घर आवती न के यूं करते करते भाई वा थोड़ी मोटी हुई, पोती है जको वा मोटी हुई, खासा साल होया न के मोटी हुई ने दादी कहे भाई हमें बेटा के अपर के भाई बेटी रो रिश्तो कर दो, बढ़िया रिश्तो हकरो के फूटरो के धनमंती घर देख न के म्हारे के सोरी ने के परणा दो के। तो आपरे उणने बेटो गयो डोकरी रे जको आपरे गांव में गयो, शहर में बढ़िया रिश्तो करन आ गयो, रिश्तो कर आ गयो, पासो घर आ गयो। थोड़ा दिन आपरे जोंद हावो दूजो पूछान जोंद बुलाई ली, जोंद बुलाई न के आपरे भाई जोंद लेन आ गया न परणा पोता न आपरे एक दिन घर मेल दी। घर मेली न हमें आपरे जोंद पासी गी न हमें के भाई जोंद पासी बधाऊं, जोंद पासी परणीजन आ गी के। तो आपरे उणने छोरी ने परणाई, उणने माँ है जको आई बधावने, हऊ बधावने आई के भाई बींदणी बधावने जावां, तो बधावने आई न के उणने बेटे रे तो भाई कोढ उघड़ियोड़ो, कोढ उघड़न ढूको भाई, कोढ उघड़न ढूको न के भाई उण माँ कहे के भाई म्हारो बेटो आज उरो के गयो के परणीजने, अन ओ के हमें कोढ कीकर उघड़ियो के, ओ कांई कारण होयो के। तो भाई हेंग वा ब्याह में जितना मोन को आयोड़ो तो हेंग देखे न के आ कांई बात वे के, मैं तो म्हारे छोरे ने, म्हारे तो के एक ही छोरो, हाँ, मैं तो परणाने मेलियो, पासो आयो जरे कोढ उघड़ गयो, आ कांई बात है के। तो के आ जादूगरनी बींदणी है, केड़ी बींदणी आई म्हारे घरे खोड़ीली के, जको म्हारे सोरे रे के कोढ उघाड़ दियो के, एड़ी के म्हारे घर में कोरा कोनी के। तो उण हाऊ ने री आई जको आ दो जणा ने आपरे गांव रे हेड़े आ झूंपड़ी मोड़ न झूंपड़ी में बेवण दिया के हूँ आपे रोटी देऊँ न आपे पाणी पाऊँ के म्हारे के घर में नी रेवणो के, आगे ही भला के। तो आ यूं कर परी न आपरे हाऊ है जको बहू ने बेवण दिया आपरे गांव रे हेड़े झूंपड़ी मोड़, झूंपड़ी में वा आपरे पति ने आ खोळे में लियोड़ो न बैठी रोवे न रोजन करे के हे भगवान, मैं एड़ा के अगले भो रा केड़ा खोटा करिया, जको म्हारे पति देव रे इण भव में कोढ उघड़ियो के। तो वा यूं करे न होस करे बैठी। वा यूं करते करते उणने भाई है जको भुजाई कह्यो के हुणो के थे के अपर के बाईजी ने मेलियो ने घणा दिन होया, जाओ कन के हंभाळन आवो के। तो आ कह्यो के बा कांई कोनी, जाऊं हंभाळन आऊं के, आ ईद के मेल ईद के लेन आ जाऊं के। तो आ भाई है जको आपरे जावे, जावे आ बेन मिलने, बेन मिलने जावे न आ बूगियो, बूगियो, उणी घर पासो हगो रे घर पहुंच्यो न के वा जान खेंगार करियो न के भाई लो हगा आया, हगा आया। तो के भाई म्हारे बेन कटे के, के केड़ी थोरी बेन के, के म्हारी बेन के अठे परणाई न के। तो के थोरी बेन तो अठे कटे के, बेन के केड़ी आई जादूगरनी के, म्हारे के हाव सिरको बेटो होतो 25 वरो जवान के, कोढ उघाड़ दियो के, जको वा बैठी गांव रे हेड़े के झूंपड़ी मोड़्योड़ी न के कटे बेनो है के। म्हारे तो के हेंग घरां रोटी छोड़ा दी के, म्हारे हाव सिरको सोरो होतो जको के कोढ उघड़ गयो के, थारी बेन रे वजह हूँ के, कांई ठा केड़ी है के जादूगरनी। तो के भाई मने है जटे मने बतावो के। तो आपरे बेन ने बताई के बेन खने गयो के बेन ओ कांई हालत हुयो के थारे के। तो के भाई कांई करूं, म्हारे तो के कांई ठा कांई हुयो जको के यार तो कोढ उघड़ गयो। अन म्हारे घर रा है जको हारिया के घर में राखे कोनी मने। जण के मैं तो म्हारे अठे के एक पाड़ झूंपड़ी मढ़ा दी, जण के म्हारे के धणी ने लियोड़ी ने बैठी हूँ। जब अमी और हावळ होई जणो के जाओ घर पाछा के, तो के हूँ तो आयो थने ले जावणे के। तो के भाई ले जावणे छो आयो, पण के म्हारे के पति देव रे थारे बेनोजी रे जे कोढ उघड़ियोड़ो, जे कोढ उघड़ियोड़ो भाई थारो उठे हेंगों रे कोई देख तो कहे भाई कोढ उघाड़ो, कोढ उघाड़ो, कोई घर में को राखे नी। जको के हूँ तुम्हारे के अठे रेऊँ के को हालूं के हरदा हो जण पछे आऊँ के। के नहीं के बेन हाल ही हाल के। तो भाई हठ करियो जण वा बेन हंभगी। बेन कह्यो भाई मारे नी बारले के कोरड़ी मोय जके मारे पाणी मटकी भर मेल दीजे। हाँ, मारे के यो बर्तन है जको थाली है, गिलास है, पाणी पीवण नारी मेल दीजे। हाँ, उठे मारे मासा बिस्तर उठे रख दीजे। मैं घर में तो आवांला कोनी, अन बाहर कोरड़ी मोय है जको मैं रेवां के। तो के वा बो, जण वा बैल जोता परान बेन ने माथे बेवाण ना भाई लेन आ गयो, आ गयो न वा बाहर कोरड़ी खने फिर गाड़ी, बैल छोड़ दियो, छोड़ में जान के भाई बाई बेनोजी ना आ गया के, तो घर में भी आवे कोनी न केठे के कोरड़ी में के मासा बिस्तर उठे ले लो, मटकी भरन ले लो पाणी, अन उमर के आप बर्तन ले लो अलग के, जको के उठे रही वे। तो वा आप बर्तन ले लिया न दे दिया बाई ने, न आप कोरड़ी में बेवण दिया। कोरड़ी में बेवण दिया न हमें हवार आए जका बई रे के भाई हूँ तम बई रे रात की रात नेठाई और हरदा रे कोनी, हूँ तुम्हारे जाऊँ पासी घरे के। तो के माँ कह्यो के बेटा के इतनी बेगी काई कर जान के। नहीं माँ के मारे यार होरा ही कोनी। जको तुम्हारे ठे मां जाऊं परी थने ही परेशान करो आई के। तो माँ कह्यो के बेटा जावे तो की कोनी। दादी कह्यो के बेटा के तू यो कर, के थने पिंडिया के करन देऊं, पिंडिया करन देऊं जको के थू यो करजे, पिंडिया करन देऊं जके पिंडिया यो करजे, धके जान थू पोणा के झारो कर लेजो के। विश्राम कर लेजो, इटा बेन ने बुड़की भरोड़ी पाणी पी लेजो, झारो कर लेजो। तो वा माँ एक कई कोनी ठीक है के। तो वा उठू आप दोई बेगा, आप ठंड ठंड पोरा बे गया, बे गया न धके मो बड़लो आयो मोटो, मोटो बड़लो आयो न के बड़ले नीचे ठंडी छिया देखी न के हुणो के हम थोड़ा के, हाँ हुणो के हम थोड़ो के विश्राम कर लो, विश्राम कर पसे के बीरो जाओ के। तो वा कई कोनी थोड़ी भूख ही लागी, माँ ए दो पिंडिया घालिया जको के ए जीम लो। तो आ बे गया हेठा, हेठा बैठा न पति तो आपरे भाई भायो जड़ो आपरे जीम लियो। भायो जड़ो जीम लियो। वा के भाई मने तो मारे भावे कोनी के, थारे के हरदा कोनी जक मने तो मारे भावे कोनी, हूँ पाणी पी लूँ के, ओ के मने को भावे, थाने भावे जक थे जीम लो के। तो भाई उना पति तो आपरे भायो जड़ो आपरे पिंडियो जीम लियो। अन वा आप वालो पिंडियो काई करियो के पहाड़ मोटो कीड़ी नगरो जको पाणी परो छिड़क के बावड़ कीड़ियों अठे जंगल में के कीड़ियों के रंदरोई में कुण अठे के पाणी पावे न कुण सूण देवे जको के ऊ ले परो चूर में पिंडियो न कीड़ी नगरे माथे नोक दियो। कीड़ी नगरे माथे नोक दियो न के वा नोक नोका ना आपरे भी रस्ते में बेवे, बीरोगा। बे के रस्ते में बेवे न के उने होले होले यो हाथ न हावड़ो ढूका। हाथ न हावड़ो ढूका न वा घर गयो जड़ न यो हेंग हाथ न पूरा हेंग साफ होगा। साफ होया न के उन कहे के हुणे के अठी आके हूँ तने एक बात कहूँ के। के केड़ी बात केवो? के अठी आके थू के मारे ठान के आज थान मार के हाथ न हेंग यो साफ कीकर लागे के हाथ आपी साफ होगा के। तो के यो कीकर साफ होया? पछे उने याद आई ओय के, पछे उने याद आई के ओय के मैं मारी माँ मारे दो पिंडिया घालिया जको के मारा वालो पिंडियो मैं जीम्यो कोनी है, मैं कीड़ी नगरे मार नोक दियो। हाँ, जणो के मारे के हेंग पति देव कोढ झड़ गयो के। तो के कोढ हेंग झड़ गयो। तो उने घरों ने कह्यो, घरों ने कह्यो, ने घर ही आवे राजो बाजो बदा घर में लिया के, ए बाई मारे बेटे रे कोढ झड़ गयो के। माँ जी कई कोनी के मारे के दादी के कीड़ी नगरे री बात केवती। अने हूँ जावती छोटी होती हाथे होकारो देवती, होकारो देवती जण के मारी दादी आपरो तो उजोणो कर दियो, मारो जको करियो कोनी, जण मारे कीड़ी नगरे रो दोष लागो, जण के मारे के थारे बेटे के ओ कोढ उगड़ियो के। जके हमें मैं मारा पीर गी जण के पासी बई रोई जण मार माँ आए जके दो पिंडिया घाल दिया, दो पिंडिया घाले जण के हुई आया मैं विश्राम करियो न के वा यो ने एक पिंडियो जीमायो, मोड़लो पिंडियो मैं जीम्यो कोनी। ने कीड़ी नगरे माथे पाणी छिड़क परो वो पिंडियो के उठे भुरका दियो। भुरकायो न के उरी आया न के यो के हाथ न पग ने के साफ होगा के। तो के बेटा आके ओ काम थे हगड़ो करियो न के कीड़ी नगरे री बात है जको भाई रे के हेंगो गांव में के पूरे संसार कीड़ी नगरे री बात केवो अन कीड़ी नगरे रो उजोणो करो जरूर। तो केड़ी नगे बात केवो जणे तो फळ मिले आपोने। तो वा यूं कर परी, वा केयो के भाई मारे हमें पति देव कोढ हावळ होगो। अन पहला गी जणे तो के कोढ उगड़ो तो जको घणो की हताई होई कोनी और हरदा होती कोनी के हमें मारे के पति देव रे के हरदा होई जका मैं जाऊं पासा के पासी 2 दिन पासी पीर जान आऊं के हावळ मिलन आऊं के मोरो ही जीव नेसो हो जाई के। तो के बेटा के जा परी के। तो दोई जणा आपरा पासा बहीर होया राजी खुशी, बहीर होया न वा गांव बार जावते सूचना दीनी के फलाण फलाण घर जाइजो, केजो के थोरे के बेटो बेटी न जवाई आवे। तो वो टाबरन के टाबर दौड़न के उठे घर गया के भाई थोरे बेटी न जवाई न आवे के। तो उने हाळो हामी आयो, हाळो हामी आयो के भाई बहनोई सा बहन आवे के। हामी आयो के भाई बहनोई सा के थे के पासा कीकर आया के 2 दिन तो होया गयो ने, के अरे के मारे के कीड़ी नगरे रो के होतो के पाप जको मारे झड़ गयो के थारे माँ के पिंडिया के घाले जको कीड़ी नगरे माथे गुरका दिया थारे बहन तो जको मारे तो हैंग पाप झड़ गयो के हैंग कोढ झड़ गयो के। जण हूँ तो आयो मैं के हमें राजी खुशी जाऊँ हाळो जी हूँ हताई करन आवों के जणो के मैं तो पासा आया के। तो वा काई खुशी खुशी आपरे बढ़िया राजीनामा हूँ आपरे हाळो जी आपरे बहनोई सा ने घर लेन गया अन बढ़िया गीत गाया, बढ़िया राजपाट करिया। बहन है जको, उनी बहन है जको कह्यो के भाई मारे दादी ने बुलाओ के, तो के बेटा के दादी तो हूती है, अले के बूढ़ा है, उठी जको के नहीं के मारे खने बुलाओ के, खने बोले के भाई दादी देखे के थे मने के कीड़ी नगरे दादी तू बात केवती, थार खुद रो थे उजोणो दे दियो, हूँ होकारो देवती। जण बस वा मने तो हारे मेल दी, हारे मेली जण बीजो मैं कीड़ी नगरे उजोणो करियो कोनी, अन थे थारे एकली रो उजोणो करन दे दियो, जक मारो उजोणो मने कई केन थे दीनो कोनी, जण के मने उजोणे को परासेत लागो कीड़ी नगरे रो, जण के मारे इता मने के होड़ा भुगतना पड़िया, अन मारे पति देव रे कोढ उगड़ियो, जणो के माँ के मने के तो के कीड़ी नगरे रो दोष लागो के। जण बस दादी कह्यो, बेटा, मैं थू नेनी होती जण मैं के पसी उजोणो कर दे, कई कोनी, भोली होती, होकारा दे दे होती, जण मैं मारो मारो दियो, थारो मैं दीनो कोनी, जणो के थारो पति देव रो कोढ उगड़ियो, अन हमें है जको भाई, थू हमें कीड़ी नगरे रो थार पिंड घाले, थू आपरे कीड़ी नगरे मां सड़ा दियो, थार पति रो कोढ झड़ गयो, जण वो के थारे उजोणो हो गयो। हाँ, अन हमें जको के भाई पूरे संसार में हेंगो ने के भाई सूचना देवणी के भाई कीड़ी नगरे री बात आप हरदा वे 7 दिन तो आपने जरूर केवणी कीड़ी नगरे री बात। हाँ, 7 दिन कही और बाद में आपरे कीड़ी नगरो ही आपरे गुड़ नोख, घी नोख, पिंडियो कर, बढ़िया रोटो कर, पिंडियो कर, पण आपरे सूरमो कर, थोड़ो पानी छिड़को दे, आगे उबा रे, माथा आपरे भुरका देवणो। अन सिया है जको कीड़ी नगरे माथा आपोरे नी पड़नी चाहिए, तो कीड़ी नगरे उजोणो हो जावे, बस कीड़ियों ने कह देवणो के भाई कीड़ियों ए इतना दिन तो मैं मारे हींस्यो, हमें मन हंज आवे कोनी, मारी बाट देखजो मती, अन थे तो भले कोई धके घर देखजो। तो सा मार कीड़ी नगरे आ बात आप जरूर हुणजो, अन थाने केड़ी लागे कमेंट करन जरूर बताईजो। अन धन्यवाद सा।